छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम। अबे तू है कौन तू? बैगन। ये कहाँ फंस गया भाई मैं? इधर देखिए सर, छत्तीसगढ़ का मुख्यमंत्री। राष्ट्रपति का नाम सर बताइए। हमारे देश के राष्ट्रपति का नाम है क्या सर? राष्ट्रपति। हाँ, राष्ट्रपति पता है कि नहीं सर? हाँ, याद से उतर गया। अच्छा। नमस्कार, जय जोहार। नानचक लइका ले पूछबे ना 5-6 साल के कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री का नाम हे, नइ बता सकय। लेकिन जइसे आप मन 10 साल, 12 साल के लइका ले पूछो ना, बिल्कुल बता दिही, मुख्यमंत्री के नाम बता दिही, राष्ट्रपति के नाम बता दिही। लेकिन जइसे आप मन वीडियो में देखे हो, ये टीचर हे, स्कूल के टीचर हे, एला ना मुख्यमंत्री के नाम पता हे, ना राष्ट्रपति के नाम पता हे। अगर एकर बस चले ना, तो मुख्यमंत्री के नाम ला अपन मुखिया के नाम बता दे, यानी कि सरपंच के नाम ला बता दिही, और राष्ट्रपति के नाम ला अउ कोनो बबा के नाम ला बता दिही। इकर बस चले तो कुछ भी पढ़ा दिही, अइसे लगत हे वीडियो देख के। तो ई मन पढ़ाही लइका मन ला, तो शिक्षा कहाँ जात हे? देखो आप मन ह, शिक्षा विभाग ला भी इकर ऊपर कुछ कड़ा नियम लगाना चाहिए। अगर अइसन वीडियो उकर मन पास आथे, तो इकर मन के कुछ तो क्लास ले भाई, मतलब खुद जानकारी नइ हे का पढ़ाना हे, अनार क्या, उका खगा, एबीसी पढ़ाए बस ले नइ हो जाए, बहुत कुछ जानकारी दे लगथे वो लइका मन ला। पूरा वीडियो देखियो, पूरा आप मन ला समझ में आही। मुख्यमंत्री का नाम सर? छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री। आप कौन से जिले के निवासी हैं सर? बलरामपुर। छत्तीसगढ़ के निवासी हैं ना? तो मुख्यमंत्री का तो नाम पता होगा सर। अच्छा, आपके पीछे में सर ये कौन है? देखिएगा थोड़ा, थोड़ा पीछे घूमिएगा। ये कौन है सर? ये कौन है सर? किसका फोटो लगा है सर? कौन है सर? मुख्यमंत्री। तो अभी नाम बताइए, अब देख के बता दीजिए। माननीय श्री विष्णुदेव साय। तो आपको तो पता नहीं था सर, अभी तो देखा है तो आपको पता चला।